आज हम लोग ख्वारठा नाटक का तीसरा चाबी काठी पढ़ेंगे, श्रीनिवास पानुरी के द्वारा जो लिखा गया है। चाबी काठी नाटक में जो रोल प्ले किए हैं पुरुष पात्र और महिला पात्र। पुरुष पात्र में देखेंगे शंभू नाम का जो है वह एक क्रांतिकारी युवक है जो चाबी काठी नाटक का मुख्य नायक है। कालूराम जो है वह साहूकार एवं जमींदार है। बाबा जो है वह गांव का एक बूढ़ा है। नाती एक लड़का है। राधो शहरी युवक है। रतिराम शहरी युवक है। संतू कालूराम का लठेत है। सिंह जी कालूराम का लठेत है। श्रीपति ग्रामीण फकीरा कालूराम का मुंशी। जादू ग्रामीण है। मोती चुटरा बाप विदूषक है। खैपा ग्रामीण है। रोहन कालूराम का बेटा है। स्त्री पात्र में देखेंगे सोहागी शंभू की माँ है। समरी ग्रामीण है। चुटरी माए विदूषक की पत्नी है। दमयंती एक शिक्षित युवती है। कर्मी दलाल औरत है। तो हम लोग पहला दृश्य पढ़ेंगे। शंभू जो है वह एक क्रांतिकारी युवक है जो चाबी काठी नायक का मुख्य पात्र है। शंभू बोल रहा है, ओह गरीबी की अभिशाप, गरीब के सभिन हीन दृष्टि देखत तुच्छ बुझत, विद्या बुद्धि तेज एकर आगू बेकार, एकदम बेकार। कोई मानुस नाय बुझत, कोई आँख नाय लगबे, चाहे ऊ पंडित होक, गुणवान होक, ज्ञानवान होक, रूपवान होक, कुलवान होक। ओह साँपेक विष झारे किंतु गरीबीक विष झारले नाय झरे। ई जुआन के असमये बूढ़ा कर दे, गली गली भीख मंगाय छोड़े। एकर चलते मानुस की नाय करे, सुंदरी रूप बेचे, अबोध शिशु गली गली भीख मांगे। हे भगवान, ई कोन पापेक प्रायश्चित, हमर ऐसन गुणवान लोग के गरीबीक आगि झुलसे हवे है। ओह की आश्चर्य, मूर्खो हमरा मूर्ख बुझत, जकर ठिन दू पैसा है उ आपन के भगवान बुझत, पुण्यवान बुझत। उ आपन के भगवानेक असल बेटा मानता, किंतु सभेक भीतर उ सब कोन पाप नाय करे, तब समाजे ओहे सभेक पुछहोवे है। ओहे सब गणमान्य अगुआ ताव कि मनुष्य के परित्राण नाय। 10-5 लोग सुख करते रहता, बाकी उ सभेक गोड़ धोते रहता। भगवान हाय भगवान डाकते रहता, सुधे भाग्य के दोष देत तो तिरिया चरित्रम पुरुषै भाग्यम देवो न जानाति कुतः। मनुष्य केर कथा टा बेकार, यदि बेकार तो गरीब के भगवान मुँह काहे देलथिन, साध काहे देलथिन, पेट काहे देलथिन। राजपुत्री की धनी मानिक बेटियो तो कखनो कखनो गरीब किंतु सुंदर स्वस्थ युवक के अपन दृष्टि दय के तृप्ति पावे। निश्चय एकर में भेद है, चली ई भेद के खोज कर देखी। दूसरा दृश्य सोहागी जो है वह शंभू की माँ है। सोहागी जो है वह शंभू की माँ है। शंभू से बोला, बेटा तोरा जूठे एते पढ़ेली रे, 10 बछरे नाय हले तखन तोर बाप मरि गेलथुन, तब हम हिम्मत करली नाय खाय के तोरा खियेली, सास ससुरेक देल जमीन बारी बेच देली, ताव सोचली तोय पढ़, तोय मानुस हो, किंतु। फिर शंभू बोल रहा है जो एक क्रांतिकारी युवक है, किंतु की माय एखनो हमर मानुस होते कसर है, मानुषिक धर्म पालन की हम नाय करही, हम कधियो तोरा अपमान करल हियो, कोनो बातें कधियो दुख देल हियो, तोरे नाय गाँव धरिक ककरो। हँ, राड़ीरूड़क दीन-दुखीक सम्पत्ति हड़पले जे डाइन ऐसन डकडकाय बुले। जे बातेक ठीक नाय ओकरा तोंय मानुस बुझें तोर ईटा भूल। मानुस भेले हृदय चाही, दीन-दुखीक ऊपर प्यार चाही आर नाय तो मानुस आर गोरु फरक नाय। सोहागी यानी शंभू की माँ बोल रही है, नाय बेटा नाय, तों उल्टा बुझे हैं। हम तोरा सकेक आँखि कैसे देखी, हम की तोरा नाय जानी रे। तोर ऐसन गुणवान चरित्रवान बेटा पायके हम अपन भाइग मनवे ही, किन्तु आजुक जुगे बाँचे खातिर टाका चाही बेटा। फिर शंभू बोल रहा है अपनी माँ से, टाका हम जानी नाय, टाका नाय भेले मान नाय सम्मान नाय, किन्तु की करी जाब तक नौकरी नाय मिले है। फिर सोहागी बोल रही है शंभू की माँ, हम तो नौकरी ए करे कहा ही बेटा। फिर शंभू बोल रहा है, किंतु नौकरी मिलले तब ने। फिर सोहागी बोल रही है, एते बड़ कोल्डफील्ड झरिया धनबाद सिंदरी माराफारी लाख लाख लोक काम करऽ हथ आर एहे धरती सरगेक सुख लूटत हथ, किंतु तोर खातिर एगो छोटे मोटे कोन्हो 150 टाका काम नाय बेटा। शंभू बोल रहा है, कोल्डफील्ड झरिया धनबाद सिंदरी आइज आपन लोकेक पूछ, नौकरी खाली होव है, किंतु अफसर सभेक आपन लोक अगुए से नंबर लगाय के बैसल हथ, तोंय नाय जाने माय। सोहागी, हिम्मत नाय हार बेटा, एक बेर जो देख जोदि कहीं बाबू भैयाक दया करथुन। शंभू, अच्छा हम देखऽ ही। तीसरा दृश्य, बाबा। बाबा जो है वह गांव का एक बूढ़ा है। आइज काइल तोहनी जुआन छोंड़ा सब हमनी के कुछ बुझबे नाय करा ह। हमनी ऐसी रौदे चुइल नाय पकवल ही रे, जाने एहे उमरी कते कते की नाय देखली, कते लोक उजैर गेला कते बइन गेला। नाती, नाती जो है वह एक लड़का है। आर की देखलें बाबा। बाबा, बाबा जो है वह गांव का एक बूढ़ा है। बाबा बोल रहा है, सुना their होय के सुना, हम तोरा दुनियादारीक बात सुनवई ही, पोथी लिखल ई गुला नाय पैबे, के एते खोलि के लिखत ई गुला हमर ऐसन बूढ़ा पुरनिया ठिन पैबे। नाती, गांव का युवक, हाँ बाबा, कालू राम ने की भीख मांगते मांगते हियाँ आयल हलइ तो तुरते एते बड़ धनी कैसे भे गेलइ। फिर बाबा बोल रहा है, बूढ़ा व्यक्ति, ओहटो सुन ही रे बोका, जाने हैं पहिल जे दिन ऊ हियाँ आयल हल, देही लुगा नाय हल, घारे भूखे प्यासे आय के एगो गाछ तरे बैसल, जेठ महीनाक दिन, लूक चलऽ हलय, भूखे लोकटा झमरि गेल, हमनी दौड़ा दौड़ी कैर पानी लपा थापी करली, खियैली पियैली तकर बादे तबे होश आयल। महतो सब काड़ा बगाड़ गोरखिया राखलथिन, तकर बादे धीरे धीरे 2-3 बछरे सनसनाय उठला, दिन भरि तो महतो काड़ा टेके आर राति मेड़े बहियार खेते धान। अब सूदे टाका लगबे लागलक, भोरी करे लागलक, 5 बच्छर भेते भेते तो दोकानदार बनि गेला आर आइज देखे हैं की गहगही। ये बाबा जो है। ये बोल रहा है कालूराम के बारे में। तो कालूराम कौन है? कालूराम जो है वह साहूकार और जमींदार है। ये चाबी काठी नाटक का खलनायक है। चौथा दृश्य, शंभू वही सुहागी का बेटा या कहानी का नाटक का मुख्य पात्र शंभू। अब कहाँ जाए एते बड़ धनबाद, किंतु जानल सुनल एगो लोक नाय जेकर ठिन डराय के दूगो बातो करी, किंतु राति जागल हैं चौधरी जी ना ना ऊ तो अब देहात दिगो ताकियो नाय देखय। एगो बेचारा बावर्ची है जे काबलिक भात पकबै, किंतु ओकर अपने ठीक नाय। मने मन शंभू आर काहे देरी करी, चली टीसने राति काटी, किंतु सिपाही से बेसी तंग तो हमर पेट कर रहल है, आज बेचारा के कुछ नाय देल ही, ओह अब तो पेटेक जलन नाय सहल जा है, भला गोटे दिन पानी पी पी ही आइज मांगे होवत, केकर से मांगी, के हमरा ऐसन जुआन लोक के भीख देत, जूठे दूगो बात कहता, पासों ऐसन कुछ नाय जेकरा बेचिए, हमर पॉकिटे कलम टा देखी के हाथे कैसे, हमर प्रिय कलम एकर से तो हम बीए पास करल ही, हमर बंधु एकरा बेचे होत, एकर हम नाय बेचब, आज भीख मांगे है होत किंतु आज हम लाचार प्राण बचवे है होत, माय आशा लगाय के बैसल होती, देवी देवता मनवैत होती, कुछ आगू चल जा है। पांचवा दृश्य, एगो दुकानदार ठिन शंभू भाई एक सवाल है। राधो, राधो जो है वह शहरी युवक है। शंभू राधो से बोलता है भाई एक सवाल है, तो राधो शंभू से बोलता है सवाल बवाल रात में नहीं, और तुम्हारे जैसा हट्टा कट्टा आदमी को सवाल कहते शर्म नहीं आती। शंभू कुछ पहले तक शर्म आती थी, संकोच होता था, किंतु अब नहीं। रतिराम वही शहरी युवक बोलता है सामने खड़ा था कौन? वही शंभू। बोलो जी क्या बात है? शंभू बात कुछ नहीं साहब, आज दिन भर कुछ खाया नहीं, भूख से देह थर थर कर रही है, खड़ा नहीं रहा जा रहा है। राधो शहरी युवक बोलता है कहाँ घर है जी, इसी जिले के लगते हो? शंभू हाँ बाबू मैं इसी जिले का रहने वाला हूँ। राधो इस जिले के लोग बड़े कोढ़ी होते हैं, आलसी होते हैं, आज घर में खाना है तो काम ही नहीं करेंगे तो दुख भोगेगा कौन? हम तुमको काम देते हैं, पैसा चाहिए तो उठाओ उस गांठ को और चलो स्टेशन जाएंगे, इतने पैसे के तो मैं टिकट कटा सकता हूँ, किंतु तेरे लिए पैदल चल लूँगा। शंभू क्षमा करेंगे बाबू, आपने इस जिले के भिखमंगा को देखा है, यहाँ भी आदमी रहते हैं, लेकिन अच्छा बाबू आपने बड़ी कृपा की है, यदि मुझे 4 आने पैसे दे दें तो कुछ खा लूँ और लेकर चलूँ। राधो शहरी युवक और भाग गया तो? शंभू अच्छा बाबू चलो, my God हे भगवान कहते हुए उठाने लगता है। रतिराम शहरी युवक फिर बोलता है शंभू से तुम पढ़ा लिखा लग आदमी मालूम होते हो जी। शंभू बीए पास हूँ बाबू। फिर रतिराम फिर बोलता है ऐसी बात आओ मेरे साथ छोड़ दो गठरी, देखो जी कल से हमारे स्कूल में काम करो, लो 200 रुपये, इन्हें घर भेज दो। अभी अभी जब तक रहने का बंदोबस्त नहीं हो जाता तुम हमारे स्कूल में ही रहो, मैंने होटल वाले से कह दिया है। दोनों जाते हैं। छठा दृश्य, कालू राम और संतू। कालू राम कौन है? कालू राम जो है वह साहूकार और जमींदार है और चाबी काठी कहानी का खलनायक है। और संतू कौन है? संतू जो है वह कालू राम का लठेत है। तो कालू राम बोलता है, जो तो मंगला के डाय कान धान काटल मारल भए गेल, किंतु हमर टाकाक कोनो चिंता नाय, घरे नाय रहतौ तो ओकर बेटा टा के कह दिहें, एले पठाय देत। हम बेस कह के छोड़ देही तो उ फूलल जाहे। संतू यानी कालूराम का लठेत बोलता है, अच्छा मालिक। श्रीपति के प्रवेश हो जाता है। श्रीपति एक ग्रामीण है। कालूराम, श्रीपति आज बहुत दिन बाद। श्रीपति जो ग्रामीण है, हाँ मालिक, आज काल घरे नाय रही तभी तनी आवा जावा कम हाओ है। कालूराम, आर चास वास? श्रीपति, भतीजा टा करे है। कालूराम, तो आज ई दिगे कैसे? श्रीपति, थोड़े टाका चाही मालिक, भतीजा टा के बिहा देबै। कालूराम, जरूर जरूर, हम ई कामे बाधा नाय देबो, ईटा तो तोर आपन घर, जतना चाही ले जो, तोही काहे गाँवे ककरा नाय देलही? तनी सोच के, पाछे आगूक कुछ बाकी हौ ने? श्रीपति, नाय मालिक, हम छेदाम छेदाम वसूल कर देल हली। कालूराम, वसूल कराय सेखिया नाय देल हवें, असूल कराय खसिया नाय देल हवें। हम तखनी कहल हलियौ एगो खस्सी लागतौ नाय तो खाताय नाम चढ़ले रहतौ। श्रीपति, नाय मालिक, उटा नाय पारबौ। कालूराम, नाय कहले कैसे चलतौ, हमनिक एहे टा तो लाभ। बाहर दिगे देख के, रे रे फेकरा, सादा कागजे टीप ले लिही तो। फकीरा मतलब कालूराम का मुंशी है। फकीरा मतलब कालूराम का मुंशी है। फकीरा यानी कालूराम का मुंशी आवे है और 4-5 गो सादा कागजे अंगूठा ले ले है। श्रीपति, कते टीप लेबे बाबा? कालूराम, हमें तो आर बेमानी नाय कर हियौ। श्रीपति, टाका टाके गाठी बांधी है आर राम राम कह के जा है। कालूराम मने मन, अबरी बेटाक हीरे टाय बड़ी दिन से आयक हल। सातवां दृश्य, कालूराम और जनता के संग। कालूराम, भाई सब, हम मुखिया खातिर डकायल ही, हम आशा करी तोहनी हमरा वोट देके जितेबा। जनता के सेवा ओहे करे पारे जकर ऊपर लक्ष्मी मायक कृपा है, शंकर बाबाक आशीर्वाद है। ऊ की सेवा करत जकर घरे चुटरी गिरले राम राम करे। हमर की गुण है कि ना उटा तोहनी सभिने बेस से जाना। हम कैसन, हमर दिल कैसन, कते उदार कते दयाक भावे भरल, तोहनी के कहे नाय हो। जादू एक ग्रामीण है जो बोल रहा है, प्रतिवादे बैसल एखन तो मुखिया भेले 100। तो नय एके दसा बाबा मुखिया कहा सरपंच कहा एम.एल.ए कहा एम.पी कहा सब आपन पेट भरत जनताक ककरो चिंता नय। आठवां दृश्य रतिराम जो है वह शहरी युवक है। रतिराम बोल रहा है, शंभू बाबू आप कविता भी करते हैं, कल रात आपने गजब की कविता पढ़ी, मैं अवाक रह गया। शंभू, धन्यवाद सेठ जी, अच्छा हुआ आपसे भेंट हो गई। कविता सम्मेलन से वापस आने के बाद मैंने तय किया कि अब नौकरी नहीं करूँगा, मैं गाँवों में जाऊँगा और जनता जनार्दन की सेवा करूँगा। रतिराम बोलता है, यह क्या बक रहे हैं आप शंभू बाबू, आप जैसा योग्य शिक्षक पाकर मैं अपने स्कूल का भाग्य सराहता था, किंतु आज यह क्या बक रहे हैं आप। शंभू, ना सेठ जी, मैं पागल नहीं, मैं ठीक कह रहा हूँ, मुझे गांव पुकार रहा है, गांव भूख प्यास से तड़प रहा है, मुझे बुला रहा है, मुझे जाना ही पड़ेगा, किंतु मैं ऋणी हूँ, आपने मुझे मुसीबत के समय मदद की है, शरण दी है, यह मैं नहीं भूलूँगा। अच्छा सेठ जी, मुझे क्षमा करेंगे। रतिराम बोलता है, जैसी आपकी मर्जी, मेरी शुभकामनाएं आपके साथ है। नौवां दृश्य चुटरा चुटरी। चुटरा जो है वह चुटरा के बाप है। मोती जो है वह चुटरा का बाप है, एक विदूषक रोल करता है। और चुटरी माए जो है वह मोती की पत्नी है। मोती बोलता है अपने पत्नी से यानी चुटरा के माए से, देख चुटरी माए, हमर उ दिन नाय जखन हम किरानी करऽ हली, हम अब साहेब, ऑफिसे हमरा सभिने साहब कहऽ हथ, किंतु तोर खातिर हम ओहे चुटरा बाप। चुटरा बाप कहले अब नाय चलतौ, अब हमरा साहेब कहे होतौ, जल्दिए हमर बदली पटने होय रहल है, यदि तोय हुआँ हमरा चुटरा बाप कहें तो लोके की कहता। चुटरी माए यानी विदूषक की पत्नी या मोती की पत्नी, चुटरी माए कहती है अपने पति से यानी मोती से, ओहो अब तोहें साहेब, किंतु साहबो की करिया होवे, ऐसन साहेब हम नाय देखल ही। मोती बोलता है यानी चुटरा बाप, देख चुटरी माए, ईटा हाँसी ठाढ़ा नाय बुझी हैं, हम तोरा चुटरी माए नाय कहबो, हम तोरा मेम साहेब कही के डाकबो। चुटरी माए, तो हम मेम कैसे होइब। मोती यानी चुटरा बाप बोल रहा है, होवे हतौ तोरा ऊँचा एड़ी के चप्पल पिंधे होतौ, हाथे बैग राखे होतौ, गाले पाउडर रगड़े होतौ, are ओठे लिपस्टिक बीचे टोक के। चुटरी माए बोली, लिपस्टिक की लिपस्टिक। मोती वे चुटरक बाप, बुद्धू कहीं के लिपस्टिको नाय जाने, ओठ रांगे के रंग। चुटरी माए, ओहो आलता हमर सात गुष्ठियों नाय देखल है। मोती अपने पत्नी से बोलता है, तोर सात गुष्ठी गाधा हलथुन, तोय हमरो गाधा होवे होत तनी तेजे। चुटरी माए, देखा तनी मुँह सम्हार के हमर माय बाप के नाव घाटिहा, उ सब नाय घासे आयल हथुन, तोहरे साथ गुष्टी जाय के नाक रगड़ल हलो तबे हमर संग तोहर बिहा, नाय तो रहतला थुबड़ा। साहारा गाछक भूत। मोती, ओहो तो तोर बाप my एते गुमान। चुटरी माय, रहत नाय तो की। मोती यानी चुटरा बाप, हाँ हाँ देखल हियो तोर भाय सबके 3 तल्ला ऊपर बैस के दिने तारा गनते। चुटरी माय, हाँ हाँ तोहर भाय गुला ऐसन डकडकाय नाय भूलऽ हथ, कह के प्रस्थान। 10वां दृश्य, सोहागी और शंभू। सोहागी जो है वह शंभू की माँ है और शंभू जो है यह चाबी काठी नाटक का मुख्य पात्र है, क्रांतिकारी युवक है। शंभू अपने माय से यानी सोहागी से कह रहा है, my are हम नौकरी नाय करब, अब हमरा गाँव घरक सेवा करे होत। गाँवे बड़ी गरीबी, भूखे लोग छटपटा हथ, रोगे तड़पऽ हथ, लुगा बिना नारिक लाज बचवा हथ, शिक्षा बिना मूर्ख बैन कय सियार कुकुरक जीवन बीतत हथ। उ सभेक मुँहे अन्न दियेक चेष्टा करब, लुगा पिन्धेक जुगती करब, शिक्षा देब, मानुस बनब, अपन पेट तो कुकुरो भरे माय। सोहागी मानी शंभू की माय, जे तोर मन बेटा। 11वां दृश्य, खेपा। खेपा जो है वह ग्रामीण है। भगवान ककरो बेटा देत तो शंभू ऐसन, वाह रे बेटा, अपन संगे गोटे गाँवेक नाम इजोर करि देला। की तयाग, पढ़ि लिखि के लोकक सेवा करे हैं। से दिन रमुआ बहु बेमार पड़ले जरे कपसय हली। हमनी तो मने करली भेलै, किन्तु शंभू डाक्टर आनलै ओकर खाटी घरे गोटे राति बैस रहल। मानुषेक ऊपर की प्यार, अपन हाथे दवाइ पियऽ हला। एतने काहे बेटी छउआ सब सिलाइ बुनाइ सीख गेला, बूढ़ा सब पढ़े लागला। फलना दिन सोमरा मरल गुष्ठी भयाद भोज खायले मुँह पजैला खैबे नाय करबा। एक साँझ पक्की एक साँझ कच्ची, चाहबे करी चाहे खेत बेचुक आर घर। बूढ़ा मरल है किन्तु शंभू सब के फटकारि देला, सब ठिसुआय रहला, वाह रे बेटा वाह, बाप दादाक नाम चमकाय देलखा। नेपथ्य से, आर उ चौरा गोरू टा सानी मुँह ढुकवल से ढुकवल है, कद्दू देखेक फुर्सत नय। 12वां दृश्य, समरी और शंभू। समरी जो है वह ग्रामीण है। समरी बोल रहा है, बाबू हम एगो गरीब रांड, नुनूक बापेक भोजक समय 30 मनक खेत के दाय देल हली 7 बच्छर खातिर, किन्तु 10 बच्छर पार भए गेल, अब छोड़बे नाय करे है, कहे है बेच देल हैं, कोन्हो उपाय है तो करा बाबू, भगवान तोहरा दूधे पूते देबथुन। हम बड़ी गरीब हली तो कखनू मानुस, किन्तु आइज महाजनेक कारणे चुप होय जाय हैं। मुँह टा आँचरे ढाँपि के फफके लागलि। शंभू तनि गंभीर होय के, जो हम उपाय करबौ, काल्हि कालू राम से भेंट करबै। 13वां दृश्य, मंगला और कालूराम। मंगला जो है ग्रामीण किसान है। ई बच्छर तो टाकाक उपाय नाय मालिक, रागा घुटुक खेतवा तो चोरे काटि लेला। छौड़ा नौकरी कर हल, मने करली कुछ टाका देतै ओहो ससुराइर ओगरे लागल। बहु के हियाँ मने नाय लागय हइ, अब हुंदे रहती, एते लिखैली पढ़ैली सब जूठे। कालूराम मने जमींदार साहूकार और चाबी काठी का खलनायक। कालूराम, ना बाबू उ सब सुना सुनी नाय होतो, जैसे पारे हमर टाका वसूल कर। जाने सुधे मुरे 500 भै गेल हो। मंगला, ई बच्छर तो हम लाचार मालिक। कालूराम, तनी जोरे, लाचार फाचार कहले नाय चलतौ सुन काल्हि हमर लोक जीतौ आर तोर गाय गोरु खेद आनतौ तोर ऐसन से पारा दाय। मंगला, नाय मालिक नाय कहि के गोड़ धरे खोजे है एतने में कालूराम सनक गेल आर की संतू के कहल। संतू जो है वह कालूराम का लठैत है। कालूराम, सिंह जी साले को धक्का देकर बाहर कर दो और कल इसका गाय बैल को ले आओ। सिंह जी जो है वह कालूराम का लठैत है। बोलता है मंगलाक हाथ धर के टाइन है। मंगलाक पारा चढ़ते गरज गरज के कहे लगला। मंगला, सूद सूदेक सूद तकर सूद तकर सूद तकर सूद देते देते हम दुइयो हाथे गाढ़ा भए गेल ताव तोर वसूले नाय भेलौ। बापेक लेल ऋण एखनो हमर माथे चढ़ले है जिहे पूरा लोग जन लेके जी है। शंभू बाबूक नाम सुनल है कि कालू। 14वां दृश्य, कालूराम, समरी और शंभू। कालूराम जो है वह जमींदार साहूकार खलनायक, समरी जो है वह ग्रामीण है, शंभू जो है वह मुख्य पात्र है। समरी बोलती है ग्रामीण महिला, मालिक हमर जमीन टा बहुत दिन खैले अब घुराय दे। कालूराम आश्चर्य करके, तोर जमीन, तोर कैसन जमीन, ऊटा तो हम ले लेल हियौ जखन कचहरी ठेपा देल हले, मने हौ कैसन बजाय बजाय के टाका लेल हले सेटा भूलि गेले, तखन भोज अटकल हलौ एखन चोज लागो हौ, बाहर जाहे कि नाय। शंभू का आगमन हो जाता है। शंभू, एकरा बाहर होवे होवत जे एहे गाँवे जनमल बाढ़ल जकर सात गुष्टिक हाड़ हियाँक माटी है ओकर बाहर होवे होत, ई की कहे हैं कालू चाचा। कालूराम, ओहो तो तोय एकर पेछू हैं तभी आज सिंहक आगू कुक्कर भूके है। शंभू दिगे देख के, तोय ई पगलीक पेछू काहे पागल होवे हैं बाबू, जमीन टाक हमर ठिन पक्का दलील है, चुनाव बाद फुर्सत भेले हम तोरा डाक के फारे फार बुझाय देबो। शंभू, अच्छा कालू चाचा, किंतु जमीन टाके छोड़े होतो। 15वां दृश्य, धनीराम और कालूराम। धनीराम, राम राम मुखिया जी। कालूराम, राम राम भाई, अरे रामा तनी पंचायत ऑफिसा टा के खोलिहें रे आर चाह बनाय के ले आन, अच्छा कच कचाय के तनी आदा आर तेजपत्ता दिहें। धनीराम, ना ना चाह चू छोड़ा देरी हो जाइत, आपसे भेंट कर ली, नहीं तो आप कहते धनीराम आए ही नहीं, आप तो जानते ही हैं लोगों के कहने पर मुझको खड़ा होना पड़ा है और मैं तो इसी थाने का निवासी हूँ, जरा ख्याल रखिएगा जितने में आप ही को लाभ होगा। संतू जो है वह कालूराम का लठैत है। कांग्रेस के उम्मीदवार पंचानन बाबूक मीटिंग है पिपरा टाड़ी, तोहरा जाय होतो, 1 बजे गाड़ी अयतो लिए ले तैयार रह के गेल हो। कालूराम मने मन, अच्छा भाई कांग्रेस हाथे सरकार सिपाही पुलिस लाइसेंस परमिट, नाम तो नाय लिएक मन करे है किंतु उपाय नाय, बड़ी राड़। नेपथ्य से लेकर रहेंगे झारखंड, लेकर रहेंगे झारखंड। 16वां दृश्य चुटरा चुटरी। मोती, मोती जो है वह चुटरा का बाप है और चुटरी जो है वह चुटरा के माए है। मोती देख चुटरी माए, चुटरी फिर चुटरी माए। मोती हाँ हाँ मैम साहेब तोय तो सीखे हैं, हाँ अब गीदर सबके नूनू बाबू नाय कहे पैबे, उ सबके बेबी कहे होतो are नाम गुलो बदले होतो, चुटरा चुटरी मुडरा मुडरी ढेमरा ढेमरी गोबरा गोबरी कहले नाय चलतो, अब कहे होतो मिंटू फिंटू इंटू टू टू, किंतु हाँ गीदर सबो अब हमरा बाप नाय कहे पैता, उ सब हमके कहे होतो पापा। चुटरी माए ए my की कहे गे, बाप नाय कहे के पापा कहे होतो। चुटरी दिगो घूर के are पापा सुन के गीदर सब कहूँ घाटरा पीठा खातिर राइक उठल। तब चुटरा, चुटरा यानी चुटरा के बाप। मोती तनी हाँस के मने मन सच्चे तो पापा कहते पहिल पहिल दाएँ परे होतो, किंतु की करी एक दिग ठीक कर ही तो दूसर दिग भैसक जा है। चुटरी दिगे देख के हाँ are soon भात नाय कहे पैता, भात के चावल कहे होतो, रोटी के ब्रेड, कते दिन जंगली रहबे। हाँ are सुना गीदर सब अब तोरा माय नाय कहबथुन, उ सब तोरा मम्मी कहबथुन। चुटरी रागे तेज मामी तोर मोटकी बहनिया के कहबथुन, हमरा मामी कहता, मामी बनेक हल तो एहे थूथर मुँहा ठिन। चुटरा ओह तोय राय गेलें, अंग्रेज सब माय के मामी कहलथिन। चुटरी फट से कहे है are बहिन के भौजी। मोती देख चुटरी माय माथा खराब नाय करी हैं, एखन बहुत सीखे ले बाकी हो, अब खोरठा हिंदी बांग्ला फारसी से काम नाय चलतो, अब अंग्रेजी बोले होतो, कह I am a man, मैं एक आदमी हूँ। बीचे हाँसते हाँसते दमयंती प्रवेश। दमयंती जो है वह शिक्षित युवती है। दमयंती कहती है नहीं नहीं आप एक गधा हैं। चुटरा चुटरी ताक देखे हैं। चुटरी अच्छा बहिन तोही इनखा पारबे हम जाही। दमयंती, दमयंती जो है वह शिक्षित युवती है। जी हाँ। मोती और क्या खबर है? दमयंती सब ठीक है। अच्छा आपने आज का पेपर पढ़ा? मोती नहीं तो क्या बात है? दमयंती एक अजीब खबर छपी है। मोती कैसी खबर है भाई? दमयंती हाँ सुनाती हूँ, कान खोलकर सुनिए। मोती सुनाओ। दमयंती अमेरिका के कुत्ते अब राम राम बोलने लगे हैं। मोती तो भौं भौं कौन करेंगे? दमयंती आप जैसे जो विलायती बोली भाषा चाल ढाल रहन सहन में अपनी शान देखते हैं। 16वां दृश्य शंभू। एगो सभे भाषण। भाई सब हमनिक घर द्वार जमींवारी नदी नाला पहाड़ पर्वत वन जंगल हाट घाट बाट किंतु कोन्होटा हमनिक नाय, सभे टे लोकेक अधिकार। आज हमनी बोका, हमनी दीनहीन पतित, हमनिक धरती सोना उगले हैं किंतु मजाल की जे एक टूना उठाई ली। ओह आज हमनी अपने घरे भिखारी शरणार्थी, हमनी कहूँ ठहर नाय, हमनिक बाटेक सभे रास्ता बंद, सभे रास्ते फन पसार के बैसल है दुधिया नाग जे आपन दिगे एते देखले फफुआय उठे है। आज हियाँ सरगेक सुख किंतु हमनी के रोटीक ठीक नाय, आज हमनी। टूअर ऐसन टौआल भोलऽ ही। आइज दलबंदीक जुग, आइज जातीयताक जुग, आइज राष्ट्रप्रेम नाय, देशभक्ति नाय, मानुषेक ऊपर प्यार आर आइज सुधे स्वार्थ, घर भरेक चेष्टा, अपन बाढ़ेक उपाय, कोई मरे चाहे बचे, हमनी खातिर के चेष्टा करतौ? नौकरी-चाकरी खातिर के चेष्टा करतौ? दिल्ली केओ नाय, पटनो हमनी केओ नाय जे हमनीक सुख-दुख के दुनियाय सुनवता, हमनीक हिस्सा खातिर लड़ता, केकरा अते गरज पड़ल है? हाँ, आइज हमनी निरुपाय, हमनीक धरती हमनियेक दिका दाय, किंतु कांदले कुछ नाय होतो, भागले प्राण नाय बचतो, जिएक कांटा जहाँ जा संग जीतौ, गड़ते रहतौ, हमनिये के उपाय करे होत, विशाल भारतेक मानचित्रे हमनीके एगो अपन स्थान बनवे होत। हम जानी, हम मानी, हम खोजी जे हमर क्षेत्रे हिन्दुस्तानेक हर क्षेत्रे लोक रहता, रोजी-रोटी कमेता, ऐसन जोदि नाय होवे तो भारतेक एक राष्ट्रेक कोन्हो माने नाय, किंतु सबके हमनीक भाइ बैन के रहे होत, मालिक बैन के नाय। जखन हमनीक क्षेत्र तखन ई क्षेत्रक चाभी-काठी हमनीक हाथे रहत उ सभेक हाथे नाय। भाइ सब, आर समय नाय, अब एक मत होय के आगू बढ़ा। जय हिंद। 18वां दृश्य, संतू और कालू राम। संतू जो है वह कालू राम का लठैत है। कालू राम संतू, ई सब की होय रहल है जे सब लोक आगू तरे आय के खड़ा होबे नाय पारलै, आज ओहे सब हमरा आँख देखबऽ हथ। 10 बच्छर आगू भेलेँ बेटा सब के भूंज देतली, चमड़ा छाइल के गाछे टाँग देलथी। किंतु अफसोस आज समय बदैल गेल है। संतू, हाँ मालिक, आज हाड़ी, डोम, चमार, मुची सब पढ़ के तनी नौकरी-चाकरी करे लागल हे ने, आर जहिया से शंभुआ गाँवे अयल है, गाँवेक हवे बदैल गेल है। एतने में पासे जोरे आवाज भेलै, जय शंभू बाबूक जय। कालू राम संतू से, ई कथीक आवाज संतू? संतू कान पाइत के सुनै हे आर हुलैक-हुलैक के देखे है। संतू, हाँ तो मालिक, लोक गुला एहे दिगे आवऽ हथ। आइज देशेक हावा खराब, गरीब सब खेपाय गेल हथ, महाजन सबके लूटे-पाटे लगल हथ। कालू राम संतू, जो तो तनी बेस से देख, जान-सुन आउ पाछे सालेन। संतू जा है आर तुरते हड़बड़ाय आवे है। संतू, मालिक मालिक, बड़ी लोक, बड़का भीड़, सब एहे दिके आवे है, शंभूओ है। कालू राम, जो मोहन के बंदूक लय के कोठे चढ़ जाय कहीं। कहिए तनिको गोलमाल करले सालेन के भूंज देतै, देखल जीतै जे होतै से होतै। आर कपाट घरे तोंय कांड-धनुख नुकाय राख, आर हमर खातिर ओहे खूंटी टे फरसा टा राखल है। जल्दी कर, सब कपाट बंद कैर दे। शंभू का आगमन। शंभू, प्रणाम चाचा। कालू राम के। कालू राम थरथराय देहि, कन्दे शंभू, आइज एते दलबल लैके? शंभू, तोरे ठिन चाचा, तोंय घबरायल बुझा हें। कालू राम, न न, तोर रहते हम कथीक डर, कथीक भय? शंभू, जरूर चाचा, एहे आशा करी, किंतु जुग के चिन्हैक भूल नाय करिहें चाचा। कालू राम, हम भूल करनिहार लोक नाय शंभू। अच्छा तो काहे ले अयलें? शंभू, गाँवे एगो अस्कूल बनवेक इच्छा है, तोरा एगो मोटा रकम दिये हतो। कालूराम, जैसन इच्छा। स्कूल होना तो बड़ी दरकार है, संगे संगे अस्पतालो खातिर चेष्टा कर। शंभू, अच्छा तो कते लिखियौ तोर नामे? कालूराम, 10 टाका लिख ले। शंभू, 10 टके कैसे होतौ चाचा? ईटा ग्राम पूजा तो नाय। 50 टका खर्च है। कालूराम, जे तोर इच्छा लिख दे बाबू। शंभू, 500 रुपया चाचा। कालूराम, 500? की कहे शंभू? 500, 500, बाप रे बाप। शंभू, तोंय नाय देबे तो के देतै चाचा? कालूराम, अच्छा जो कहलियौ। परसू ऐहें। हमर खनिहारो कहाँ है? एगो बेटा हल सेहो कहीं चल गेला। धरमो तो होक। कालूराम का एगो बेटा है रोहन। 19वां दृश्य। कालूराम, जो तो समरा आर मंगरा के डाक आन, ई शंभुआ के रहे देले काम नाय चलतौ। काल्हे बाछा के बाप से भेंट करावऽ ही। ई समरा और मंगरा, समरा और मंगरा जो है वह शंभू को जान से मारने के लिए बुलाता है। संतू लठेत जो है सलाम करके चल जा है। उसके बाद सुगिया का प्रवेश हो जाता है। कर्मी, कर्मी जो है वह दलाल औरत है। कर्मी, गोड़ लागी मालिक। कालूराम, कंदे सुगी, ऊ पिंडाटा टाइन ले आर बैस। कर्मी मुँहेक भाव बनाय के, अबरी हम नाय मानबौ, कोन्हो नाय सुनबौ मालिक। बाप रे बाप, एक महीना से पटैते पटैते पटबल पारल ही, पटबे नाय करे। कते कते की करल ही तब जाय के पटल है। जड़ी बूटी नगद 500 टाका खर्च। कालूराम, आर ने कोन्हो बूढ़ी तूढ़ी के ठीक कर राखल है? कर्मी, बूढ़ी की कहे भाय, देखले गिरी जीबे, 15 तो भेले नाय है। कालूराम, अच्छा तो भगवानेक प्रसाद पैते देरी काहे? आइझो साँझे एगो मुर्गी काट राखिहें, ले 10 गो टाका राख। उसके बाद प्रस्थान। संतू का प्रवेश। संतू जो है वह लठेत है कालूराम का। संतू, जकरा तोय घारे मालिक, किंतु मंगरा बादि गेल हो। हम सब कहि सुनेली, किंतु शंभुआक नाम सुनते तेज भेलौह। बड़का बड़का लाल लाल आँखि करके कहय लागलह, शंभू देही एगो रोड़ी गिरले कलुआक एगो खापराक पता नाय रहतै। बुझले? जल्दी जाय के कालूराम के कहि दे, नाय तो तोहीं बुझबें। संतू हमर अन्न खाय खाय के मोटाय रहल है। कालूराम, ऐसन? आश्चर्य! सिपाही, दरोगा, लठैत, डकैत आज सब शंभूक गोटे गाँव शंभूक, आस-पास शंभूक, जनी मरद जुआन बूढ़ा सभेक मुँहे शंभू। जंदेक हवा पीठ तंदे करे होत। एखन आर उपाय नाय। हमर हइए है के? जनी जनी मोरि गेलो। एगो बेटा रोहन हला से कंदे चलि गेल। ई सम्पत्ति के राखैत? ककर खातिर एते छटपटी? काहे खातिर एते छटपटी? शंभुओ तो मानुस लागय। जो संतू, शंभू के डाक आन, हम ओकरा सब दै के काशी वास करब। बड़ी पाप करल ही, अब तनी पुण्यो करब। संतू जा है, शंभू के प्रवेश हो जा है। शंभू, की लागौ चाचा? कालूराम, काल्हि बिहाने एगो मीटिंग कर, गाँवे सब लोक के जमा कर, हमरा कुछ कहेक है। तोहीं मानुस शंभू, तोरो जीवन सार्थक। आज से हम तोर चेला। शंभू, ई की कहे चाचा, एते विरक्ति कैसे भे गेलो? कालूराम, एते दिने हमर नींद टूटल। शंभू, दुनियाँ प्याजक बोकला, हम तुच्छ लोक खातिर जोदि जनहितें कुछ करल जाय पारे तो ओहटे काम। हम तो आर पढ़ल लिखल नाय, हम ताव इता बुझे पारले लागल ही। शंभू, अच्छा चाचा, हम तैयार ही, तोर जे इच्छा, किन्तु हम ऐसन कोन्हो काम नाय करबो जेते समाजेक अमंगल होवे। हमर अमंगल होवे, तोर अमंगल हवे, हम सभेक मंगल खातिर अपन के समर्पण कर देल ही चाचा। हमर ठिन भेदभाव कहाँ, किन्तु दुष्टक नाश करे हे होतै चाचा। अच्छा तो फेर काल्हि। 20वां दृश्य शंभू, कालू और गाँवे के कुछ लोग। कालू राम, हम ई गाँवे 40 बच्छर आगू आयल हली भिखारी बन के, दर दरेक ठोकर खाय के हीं से हमरा ठहर मिलल ई गाँवे। लोग बड़ी सीधा, बड़ी सरल भावें भरल, प्रेमें डूबला। हम नाजायज फायदा उठेली, देखते धनी मानी भय उठली। रक्तेक स्वाद पाय के बाद आरो खूंखार भय उठे, हमरो ओहे दशा भेलै। आरो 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 जते पारे आरो हमरा आरो आरोक रोग लागल। स्वार्थे हम काना भय गेली, मानुष के बोका बुझे लागली। दया धर्म हमरा छोड़ि गेल, रहि गेल छल प्रपंच आर लाभ। खूब लूटली, की पाप नाय करली, किन्तु आइज हमर आँखि खुलि गेल है। हम पाप करल ही, अब ई पापेक प्रायश्चित करब। हम अपन सब सम्पत्ति गाँव के दय के काशी जाय वास करब, अब हमर एहे इच्छा। शंभू, ना ना, तोरा काशी नाय जाय मिलतौ चाचा, तोंय हमनियेक बीचे रहा। तोर सम्पत्ति हमनी के नाय चाही। तोंय एते कर कि गाँव वाला के कैसे एक मुट्ठा अन्न मिले, कैसे न्याय मिले। गाँव वाला सब, जय कालूरामेक जय। एतने में कालूरामेक बेटा रोहन जे घर से भागि गेल हला, मंचे खड़ा होय जा है, बाप के प्रणाम करे है आर कहे है। रोहन, आइज हम अपन के कालूरामेक बेटा कहते गर्व करऽ ही। एक दिन हम बदनीयत बापेक उत्पीड़न से ऊबि के घर छोड़ि भागि गेल हली। शंभू बीचे टोकि के, सुन सुन, शांत हो रोहन। हमरा कालूराम से प्रार्थना जे अपन सम्पत्ति अपन कब्जे राखुक। हमनी के उनखर अनखार सम्पत्ति नाय सहमति चाही। कालूराम, ना ना ना, ई होवे नाय पारे। रोहन, क्षमा करिहें शंभू दा, हमरा देख के पाछे तोरा ग्लानि होत हो। तोंय हमर भविष्य लेके सोचे हें, किन्तु ईटा भूल शंभू दा, कते कते बूढ़ा मरेक घड़ी अपन गीदर बुतरूक चिंता लयके ई धरतीक परित्याग करत, किन्तु रहेक वाला अपन हिसाब किताब करिये लेत। आइज हमर तोर से गाँव वाला से निवेदन जे हमर बापेक गोटे सम्पत्ति गाँवेक हिते लागत। हमनी मिलजुल के खेती करब आर सभिन बाँटि लेब। हमनी ई गाँव के सरग बनओब, अन्ने भरि के प्रेमेक धार बोहबल। भगवान हमनी के सुबुद्धि देत। कालूराम बाढ़ि के, ले शंभू, अपन चाभी काठी ले। गाँव वाला, कालूरामेक जय, रोहनेक जय, शंभू बाबूक जय।